लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन के स्वागत हे खबर छत्तीसा मा। त आवव खबर मा आगू बढ़थन। श्री स्वयंभू भुवनेश्वर महादेव शिव मंदिर मोहभट्ठा बिल्हा के सैकड़ों बछर जुन्ना इतिहास हवय। पीपर के खोलखा म परगट होए शिवलिंग, जेखर किस्सा ला मंदिर ट्रस्ट के संस्थापक अउ पुजारी ह बताइस। मोहभट्ठा के पावन भुइयां म 5 दिवसीय श्री रुद्र महायज्ञ अउ महाशिवरात्रि के भव्य मेला लगे हे। इहां के किस्सा सैकड़ों बछर जुन्ना इतिहास हवय। मोहभट्ठा के रहइया मालगुजार बालक प्रसाद तिवारी जी ला भोलेनाथ जी ह सपना म आके कहिस, गांव के जंगल म जिहां बेल पेड़ पत्ता म ढके हे, उही जंगल म बड़का पीपर के पेड़ म विराजमान हंव, कहिस। ये बात ल सुन के गांव भर के मनखे मन दूसर दिन जंगल म जाके खनिस, त पीपर पेड़ ले लाल पदार्थ निकलिस। फेर विश्वास अउ बाढ़ गे। पीपर के खोलखा म शिवलिंग दिखिस, तहां ये बात ह चारों कोती बगर गे। स्वयंभू शिवलिंग विराजमान मिलिस, तब ले गांव वाला मन के आस्था बाढ़ गे अउ मनोकामना पूरा होए लगिस। तब ले मेला लगत आवत हे। दुरिहा-दुरिहा के गांव अउ बिलासपुर संगे संग प्रदेश भर के श्रद्धालु मन हर बछर महाशिवरात्रि के दिन दर्शन करे बर अउ भव्य मेला म हबरथे। जय जोहार। आज हमन हवन बिल्हा के मोहभट्ठा। अउ मोहभट्ठा ले जाने जाथे स्वयंभू, जेन हे यहाँ शिवलिंग। अब एकर बारे में पूरा जानकारी आज देही यहाँ के संस्थापक अउ व्यवस्थापक, अउ उनके से जानकारी लेबो कि एकर इतिहास का हवय अउ कहाँ-कहाँ तक के यहाँ के प्रचलित हे। अउ मेला जोन यहाँ लगथे, प्रतिवर्ष महाशिवरात्रि के दिन यहाँ बहुत भव्य मेला लगथे। तो यहाँ के बारे में जानकारी लेबो कि एकर इतिहास, स्वयंभू के शिव जी के महिमा अउ कितना फैले हुए, एकर जानकारी लेबो। यहाँ दर्शन करे आथे। ये गांव बहुत छोट से गांव, बहुत कम आबादी रहिस ओ समय, करीब 400-500 के आबादी। ओ समय ये महादेव, जो भुवनेश्वर महादेव हे, वो ये जगह ह पूरा बेलपत्र, बेल के पेड़ अउ जंगल झाड़ी म रहिस हे। एक दिन अचानक यहाँ के मालगुजार शिव बालक प्रसाद तिवारी ले रात के सपना म आइस कि ये मेर हंव। फिर सब मिलजुल के जब देखें तो पीपल के पेड़ पर खोदिन तो सचमुच म भगवान शिव थोड़ा दिखे करिस। तो दिखिस तो जिज्ञासा बढ़िस अउ आन गांव के मन खोजिन बढ़िया। बोल शंकर भगवान की जय। मोहभट्ठा में आए विराजी भुवनेश्वर त्रिपुरारी, सकल मनोरथ सिद्ध करत हैं दर्शन के अघारी। ए भगवान शंकर आस दुष्ट अघड़ दानी मोहभट्ठा में विराजे हे, पीपल के खोह के नीचे हे। आज हमर महाशिवरात्रि अउ सावन के पावन पर्व म खूब भीड़ लगे रहिथे। कंवरिया बम एक से एक आथे। महाशिवरात्रि के पावन पर्व म मेला भी लगथे। अपन इहें पांच कुंडी रुद्र महायज्ञ होथे। भगवान शंकर आस दुष्ट अघड़ दानी सबके भंडार पूरा करत हे। बोल शंकर भगवान की जय। लेथन यहाँ के आसपास के रहइया मन से, कतेक हर्षोल्लास से मेला ल मनावत हे आप? और ये हम पूर्वज से आज 100 साल तक हमन जानत हन, यानी कि हम पूर्वज से सुने हन कि यहाँ के विख्यात जो है मेला, और भराथे भी, और दूर दूर से आसपास से कम से कम 50 किलोमीटर तक से आदमी यहाँ आथे दर्शन करे बर। और दो बार मेला समझ लेते, सावन में भी लगथे यहाँ, पीपल के जड़ से निकले हुए हे और बहुत विख्यात मेला है समझ लेवा यहाँ के। जो भी यानी कि मनोकामना मांगे है वो पूरा होथे। मतलब यहाँ श्रद्धा विश्वास आसपास के बने हुए हैं। बंधे हुए हैं। और अब एकर महिमा, जैसे अब हमन तो बच्चा हन, हमर पूर्वज से सुनथन, बहुत बड़े महिमा एकर जो हवय। ये रहिसे मोहभट्ठा के मेला और स्वयंभू मंदिर जो शिवलिंग निकले हे जो पीपर के खोल से, ओकर 100 साल से 200 के लगभग, ओकर 200 साल पुराना इतिहास बतावत हे।